जानी आयो जग में थी चौदस में चमकार वाह जानी आयो जग में थी चौदस में चमकार खुशियूं थियूं खल कमी ऐं हर हंधि थी हुबकार वाह गुलनि फुलनि बि गोच कढिया थिया बरपट बाग बहार जीत जानवर पकड़नि में हुई पिरीअ जी त पचार वाह पथरनि बि पुनल ते पढ़ियूं सलवा तूं सदबार ॾिनियूं मुबारकूं मलाइकनि हिक ॿिए खे हर वार वाह गुरूं बि हैरान थियूं ॾिसी सोणनि जो सिंगार माण्हुनि बि मालिक जा कया शुकुर हमद हज़ार किरोड़े कुर्ब कादिर जा मुकई मुहब मिठो मंठार वाह त अरबी आयो अंगण ते थिया सभ जा ॿेड़ा पार ला इलाह इल्लल्लाह जी थी झरझंग में जूंगार किरिया कोट कुफर जा थिया इब्लीस लई आज़ार असां कोझनि किनरनि ते थिया रहमत जा वसकार घुरियूं दुआऊं गुनहगारनि लाइ रोई रहबर ज़ारो ज़ार रब्बे हबली उम्मती चई पुनल कई पुकार त मौला मुंहिंजी उम्मत जी अथई पारत परवरदिगार जहिड़ा तहिड़ा मेरा मंदड़ा आहिनि तुंहिंजा बानीअ ॿार बख़्शे छॾियो बारी ताला ही सारा सज़ावार सॼण लधी सार हर ओखी वेल अमजद चई वाह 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 वाह